दो मुलाकातें कर ली हैं चौधरी परवेज़ इलाही से चौधरी शुजात ने। ऐसी क्या वजह है जो चौधरी परवेज़ इलाही पीटीआई छोड़ने के लिए तैयार ही नहीं है और फिर चौधरी शुजात उन्हें आमादा भी नहीं कर पा रहे हैं? तो आखिर ये जो दो बड़े हैं काफ लीग के, इनके अंदर क्या ये इसी तरह से दरार आप देख रहे हैं कि आगे इलेक्शंस में भी नजर आएगी? सूरत हाल पैदा हो रही है और ये अचानक ही खबरें आना शुरू हुई हैं कि चौधरी शुजात की परवेज़ इलाही से मुलाकात और वो उनको कन्विंस करने की कोशिश कर रहे हैं। ये मुलाकातें इस सिलसिले की पहली मुलाकातें नहीं हैं। इससे पहले भी चौधरी शुजात और चौधरी सालिक मुलाकातें कर चुके हैं। इससे पहले मोहसिन नकवी जो कि वज़ीर आला पंजाब है, निगरान वज़ीर आला पंजाब, उनकी सास खुशदामन ने भी परवेज़ इलाही साहब से मुलाकातें की हैं। असल में मामला ये है कि चौधरी शुजात हुसैन की यकीनन ये ख्वाहिश होगी कि काफ लीग का दोबारा रिवाइवल हो और काफ लीग और उनका ख़ानदान जिस तरह टुकड़ों में बट गया था वो टुकड़े दोबारा जुड़ जाएं और एक मुत्तहिद तरीके से काफ लीग इलेक्शन लड़े। लेकिन हमें इस बात को रियलाइज़ करना चाहिए कि ये बुनियादी तौर पर इस मामले में किंग पिन जो है वो मोहसिन इलाही है। मोहसिन इलाही वो शख्सियत थे जिन्होंने चौधरी शुजात से अचानक यू टर्न लेने को चौधरी परवेज़ इलाही से यू टर्न लेने को कहा था। उससे पहले मुआहदा हो चुका था। नवाज शरीफ और पीडीएम मुत्तफिक थे कि परवेज़ इलाही को वज़ीर आला बनाया जाए और चौधरी शुजात हुसैन ने अपनी ज़ुबान दी थी, ज़ुबान इसहाक डार साहब को दी थी और सारे बड़े मुतमईन थे कि चौधरी परवेज़ इलाही वज़ीर आला बन जाएंगे। लेकिन अचानक कुछ हुआ था और अब तक उसकी कड़ियाँ बहुत हद तक सामने आ चुकी हैं कि वो क्या हुआ था, कहाँ से उन्हें फ़ोन आया था। उस फ़ोन के बाद उन्होंने अचानक अपना रास्ता बदल दिया और असम्बली तोड़ दी। असम्बली तोड़ने के बाद से वो अताब में है, क्योंकि देखिए जो मोहसिन इलाही ने दिहाड़ी लगाई है वो अपनी जगह, लेकिन असल मामला जो है वो आइन से इन्हिराफ और एक मनसूबाबंदी के तहत, एक साजिश के तहत असम्बली को तहलील करना, उससे बहुत ज़्यादा नुकसान हुआ है। अब चौधरी परवेज़ इलाही जब जेल में हैं तो जाहिर है किसी भी सियासतदान के ऊपर इस तरह का अताब आए तो हमें दुख होता है। लेकिन यही चौधरी परवेज़ इलाही और यही मोहसिन इलाही थे जो गुजरात के जलसों में बढ़ चढ़ कर ये बात करते थे कि नवाज शरीफ और उनके साथियों को जितनी ज़्यादा अजियत तकलीफ़ दी जा सके उतना ही बेहतर है। इन्हीं के रहनुमा थे जो कि बड़े वसूख से अमेरिका में जाकर यह ऐलान करते थे कि मैं वापस जाऊंगा तो नवाज शरीफ के जेल के कमरे से एसी उतरवा दूंगा। तो ये इनका खमीर उस बात से उठा है। अब बात ये है कि ये एग्री क्यों नहीं कर रहे, उसकी वजह सिर्फ ये है कि मोहसिन इलाही ने जो माल कमाया है अब वो पकड़ाई नहीं देना चाहते और बाप के साथ वो इज़हारे हम ठीक है। अच्छा अमार साहब ये बताएं कि अब आपको क्या लगता है परवेज़ इलाही साहब का मुस्तकबिल क्या होगा? ये काफ लीग में आएंगे या सियासत से किनारा कशी करेंगे? क्या इनका फ्यूचर हो? देखिए परवेज़ इलाही साहब जो मर्जी ख्वाहिश रखते हो वो सियासत में जाहिर है वापस आना चाहते हैं और इसलिए कि इनका कारोबारी सियासत है और ये सियासत में हमेशा से रहे हैं। एक छोटा सा ग्रुप बनाते हैं और उस प्रेशर ग्रुप के ज़रिए बहुत सारे माली फ़वाइद उठाते हैं। अभी आपने देखा कि जैसे इनकी 8 सीटें थी और उस सब के बावजूद ये पंजाब की वज़ारत आला के दोनों जानिब से उम्मीदवार थे, सिर्फ एक जानिब से नहीं, तहरीक इंसाफ की जानिब से नहीं बल्कि पीडीएम की जानिब से भी। तो इस तरह के प्रेशर ग्रुप्स का इन्होंने फ़ायदा उठाया। जनरल मुशर्रफ के दौर में इन्होंने पूरे मुल्क पर हुक्मरानी की। चौधरी शुजात साहब जो हैं 45 दिन के लिए वज़ीर आज़म भी ऐसे ही बना दिए गए। तो अब उनकी ख्वाहिश तो ज़रूर होगी, लेकिन इस ख्वाहिश की कॉस्ट क्या देनी पड़ेगी? इस ख्वाहिश की कॉस्ट उन्हें मोहसिन इलाही की करप्शन के केसेस के सिलसिले में देनी पड़ेगी और वो करप्शन के केसेस जब खुलेंगे और जाहिर है लाहौर में जो जिस तरह ज़मीन को तकसीम किया गया, जिस तरह बहुत अहम फैसले दिनों में किए गए चौधरी परवेज़ इलाही की वज़ारत आला में, और उसके बाद मोहसिन इलाही ने एक जहाज़ पकड़ा और मुल्क से बाहर चले गए। उसके बाद से कोई उनके बारे में जानता ही नहीं है कि वो कहाँ है। कभी कभार वो ट्वीट कर देते हैं। परवेज़ इलाही की अहलिया भी स्क्रीन पे आई जो कि इस ख़ानदान की रवायत नहीं है कि ख़वातीन आकर इस तरह बात करें। अब ये एक तरह की बारगेन की सिचुएशन लग रही है
یہ ایک طرح سے لین دین کی صورتحال لگ رہی ہے. ظاہر ہے اس وقت اسٹیبلشمنٹ کی خواہش یہ ہے کہ تمام وہ قوتیں کے ساتھ تھیں، سابق چیئرمین تحریک انصاف کے ساتھ تھیں، وہ ساری قوتیں اب سے روگردانی کریں، سے پرے ہٹ جائیں، کی قیادت سے انحراف کریں. لیکن اب معاملات اتنے سادہ نہیں ہیں. اب پرویز الہی کو اور مونس الہی کو جواب دہ بھی ہونا پڑے گا. تو ان کی تو خواہش ہے، لیکن کیا یہ ایک طرح کی یہ مذاکرات، یہ مکالمے، یہ بار بار کی ملاقاتیں اور محسن نقوی کی ساس کی ملاقات، کیا یہ بارگیننگ چپ کے طور پر استعمال کیا جا رہا ہے؟ کیا یہ پیغام دیا جا رہا ہے کہ ہم تحریک انصاف 9 مئی کے واقعات سے منحرف ہوتے ہیں، ہمارا اس سے کوئی تعلق نہیں ہے، لیکن اس کے بدلے آپ ہمارے جو مقدمات ہیں وہ سارے ان کو ختم کر دیں، ان کو ریلیف دے دیں. بالکل بات ٹھیک ہے آپ کی. بٹ عمار صاحب، اب مجھے آپ کی گفتگو سے سمجھ آئی ہے وہ یہ کہ مونس الہی از مور پاورفل. پرویز الہی کی شاید بات میں یا ویسے پارٹی میں یا نہ کاف لیگ میں اور نہ پی ٹی آئی میں کوئی اتنی وقت ہے، بٹ مونس الہی کی بات میں بھی وزن ہے. اصل میں دیکھیے یہ ساری گیم چلائی ہی مونس الہی نے. رائٹ. مونس الہی پر چودھری شجاعت صاحب کی صحت ٹھیک نہیں ہے، ان کو بولنے میں بھی دشواری ہے، ویسے بھی جسم ان کا مفلوج ہے اور بہت زیادہ وہ کمپریہینڈ بھی نہیں کر سکتے. اچھا، ساری عمر پرویز الہی نے چودھری شجاعت کی بیس پر سیاست کی، چودھری شجاعت کا بغل بچہ بن کر سیاست کی، چھوٹا بھائی کہلاتے تھے، حالانکہ ان کے کزن ہیں. اچھا، پرویز الہی کی عمر خود بھی 70 سال کے قریب ہے. جی. نوجوان خون جس میں مونس الہی ہیں اور جو چودھری سالک وغیرہ ہیں، ان کے درمیان بڑی سخت رفٹ ہے، بڑی سخت لڑائی ہے. یہاں تک کہ پرویز الہی سے جب چودھری شجاعت جیل میں ملنے گئے اور چودھری سالک بھی ان کے ساتھ تھے، تو چودھری شجاعت نے ان سے پوچھا کہ آپ ہمیں بتائیں کہ آپ کے اوپر یہ ظلم کون کر رہا ہے؟ تو انہوں نے کہا یہ چودھری سالک اور محسن نقوی کر رہے ہیں، جس پہ چودھری شجاعت نے انہیں یقین دلایا کہ یہ جو ہے چودھری سالک ایسا نہیں کر رہے. مونس الہی کیسے طاقتور ہو گئے؟ مونس الہی نے چند دنوں کے دور حکومت میں بڑا لمبا ہاتھ مارا ہے، اور اس کے بعد انہیں نہ باپ کی پرواہ ہے، نہ خاندان کی پرواہ ہے، نہ پارٹی کی پرواہ ہے. انہوں نے جو کچھ کمانا تھا وہ اس تھوڑے سے عرصے میں وہ کما چکے ہوئے. اب انہیں اس سے کوئی غرض نہیں ہے کہ ملک کی صورتحال کیا ہے، باپ جیل میں بند ہے، یا جن کے چودھری شجاعت جن کے برتے پہ یہ ہمیشہ سیاست کرتے رہے ہیں وہ کیا کہہ رہے ہیں. مونس الہی ملک سے باہر ہیں، ٹویٹ کر سکتے ہیں، واپس نہیں آ سکتے، اور انہیں اب پاکستان سے غرض بھی کوئی نہیں ہے. تو اس صورتحال میں دیکھا جائے تو مونس الہی وہ کیریکٹر ہیں جنہوں نے چودھری شجاعت کے ساتھ، چودھری پرویز الہی کے ساتھ دغا کیا ہے. اپنے باپ کے ساتھ، اپنے انکل کے ساتھ دغا کیا، لمبا ہاتھ مارا، اور وہ ہاتھ مار کر ملک سے فرار ہو گئے. اب وہ ریلیف چاہ رہے ہیں، اور کسی نہ کسی شکل میں انہیں ریلیف چاہیے. مجھے نہیں لگتا کہ موجودہ صورتحال میں جو ابھی ہم موڈ دیکھ رہے ہیں ملک کی سیاست کا اسٹیبلشمنٹ کے حوالے سے، اور اسٹیبلشمنٹ کے 9 مئی کے بعد جس طرح کے بیانات آ رہے ہیں، تو ہر وہ شخص جس نے سابق چیئرمین تحریک انصاف کا ساتھ دیا اور ان کے ساتھ کسی نہ کسی مقصد کے تحت ان کے پیچھے لگا رہا، تو اس کی سیاست میں مناہی ہو چکی ہے. مونس الہی اپنے تئیں اس لیے طاقتور سمجھتے ہیں کہ اس خاندان کو جوڑنے کے درمیان جو رکاوٹ ہے وہ ان کی ذات خود ہے، اس لیے وہ بڑے طاقتور. اچھا سر، لاسٹلی یہ بتائیں کہ آپ کو لے کہ پرویز الہی صاحب کی جو مقدمات ہیں وہ ان کے پی ٹی آئی چھوڑنے سے مشروط ہیں، یا اگر وہ پی ٹی آئی کو خیر بات کہتے ہیں پھر ان مقدمات سے بھی ان کو ریلیف مل سکتا ہے، کوئی رہائی کے امکانات پیدا ہو سکتے ہیں ان کی؟ یہ بڑا دلچسپ سوال ہے. یہ سوال ڈی جی آئی ایس پی آر کی پریس کانفرنس میں بھی ہوا. وی نیوز کے وسیم عباسی تھے، نے یہ سوال کیا اور انہوں نے کہا جی کہ بیسکلی کہ سر آپ بالکل درست کہہ رہے ہیں کہ 9 مئی کے واقعات بڑا دردناک واقعہ تھا اور تحریک انصاف کے لوگ اس میں شامل تھے، لیکن یہ کیا بات ہوئی کہ
जो शख्स आके प्रेस कॉन्फ्रेंस करता है उसके बाद ना उससे कोई सवाल पूछा जाता है, एक ही रटा रटाया स्क्रिप्ट है जो सारे पढ़ रहे हैं, और वो स्क्रिप्ट जब बोल जाते हैं तो पाक पवित्र हो जाते हैं। इसी तरह अगर परवेज़ इलाही के साथ भी ये मामला इख्तियार किया गया तो ये बहुत बड़ी बदकिस्मती होगी। मोहनस इलाही के जराइम ऐसे नहीं हैं जो माफ़ किए जा सके। मोहनस इलाही के जराइम बहुत बड़े हैं और उसकी उन्हें सज़ा मिलनी चाहिए। पंजाब के अवाम की किस्मतों का फ़ैसला मोहनस इलाही ने लूटा। वो ज़मीन पंजाब की हुकूमत की मलकियत थी, उसे कौड़ियों के मोल बेचा गया, प्रॉपर्टी डीलरों के हाथों मोहनस इलाही चढ़ गए और उन्होंने मनमानी की दिनों में। ये भी सुना गया कि जिस तैयारे में वो गए वो तैयारा जो है उसके अंदर बेतहाशा डॉलर भी रखे गए थे। अब इन सारी सूरत हाल के बाद अचानक परवेज़ इलाही को सब माफिया मिल जाती हैं, अचानक मुल्क में मोहनस इलाही वापस आ जाते हैं और वो उनके ऊपर कोई सवाल नहीं होता, कोई बात नहीं होती, तो फिर ये बड़ी ख़तरनाक ट्रेंड हो जाएगा। ठीक है, तहरीक इंसाफ ने 9 मई को बहुत जुल्म किया, लेकिन उस जुल्म में जो जो शरीक जुर्म था उसे उसकी सज़ा मिलनी चाहिए। उस जुर्म में सिर्फ तहरीक इंसाफ के लोग नहीं शामिल थे, उस जुर्म में भी शामिल थे, उस जुर्म में मीडिया के लोग भी शामिल थे, उस जुर्म में दूसरी सियासी जमातें भी शामिल थी, उस जुर्म में परवेज़ इलाही की इंडोर्समेंट भी शामिल थी, मोहनस इलाही की इंडोर्समेंट भी शामिल थी। तो सिर्फ एक प्रेस कॉन्फ्रेंस करने से अगर ये सारा मामला ठीक है, बहुत शुक्रिया अमार मसूद साहब। आपके वक्त देखते हैं कि अब परवेज़ इलाही साहब का सियासी मुस्तकबिल क्या होगा। अभी तक तो वो बड़ा डट के खड़े हुए हैं